जोहार जोहार नाती जोहार राजेश जागा बोल नाती तो नंगला को तो सल्ला बोल गया मोटे नंगला महापु तो नंगला बोल अब कहां हेलो हां कहां हेलो आजी होय ए सोतावे तोटा टेढ़ा धोला नको पर डेबरी फल के बात की है जी ए नाती को ओनहा पुतो हां हां हो हे भगवान ए राजा हमार लाइट का करबो लाइट हां बिसु दे ओए वो डग डगाई जाऊ जे पूरा आखी पतले जाऊ जे एंता का ए नाती ओ ओहिना पारे लबो कहां ले ए चला ये सुन तो ये कहां जाऊ जुरा हां हां हे हां आजी हां 7 दिन हलानो 7 दिन हलानो उपवास আছে उपवास अछु हां ए कहीं कैंसिल के नहीं कहीं के सीन के नहीं अब ओरा 7 दिन सबे उपवास रहसन बो हां हम मुड़कान छोड़ा ले जाई हुनका काम ओए ओहे अब आम ओहेले काना हो कहां हलु हां बोले राजीमा रोई था माजी मा हो भाई गाड़ी तो जहां खाई दिबा तेरा कहीं मां ओ कहीं मां बो नहीं जाओ तो होय और आई हां जानू हां डेली पहाड़े आई थी कि नहीं होय बात अब ए बुढ़ा बुढ़ी वाले से पहाड़ पकऊ जू से मको नहीं पकाबो कहां पर नहीं सब कथा देख तो हां माको उना बोले कि दे दा जिमा दो हां मोर देके बुढ़े बुढ़ा केंदी जीवा केती दिबा हां ए नाती ओ बुढ़ा केती दिबा ये सुन हां बुढ़ा केंदी जीवा सुन रखी था हां हेतु रखी था होय शुरू था हाँ। देख तो देख तो वही तो चंदे हां हां उड़ा उड़ा जो कथा में देख तो होय केती दिबा बुढ़ा भाई हां केंदी जीवा को बुढ़ा केंदी जीवा केती दिबा होय वही तो चंदे बहुत जल्दी ए नाती ओ बूढ़ा उठू था हां मोचा घिचू था बूढ़ा उठू था बूढ़ा खोटा खुचू था बूढ़ा बसी था हां मोचा ऊंची था बसीर खुचवा हाँ एक नंबर कहली वो हाँ हां हां पारबो तो ये देख तो कीड़े के लोहा डायरेक्ट खाना दे हमें लागी हो रहा ओहो हां बोल से फल लागला वो लागी दे लागी दे लागी दे बुद्धि दे बहुत दिस ये नाती ओ भोग के ना देख तो हो जे
होय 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 हां? हां ए बुढ़ी कहीं गलू रे बुढ़ी कहीं गलू रे ओलार ही जाई देवा मोर घरे আছে ওঠে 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 মোর ঘরে ও নাই কত মোর ঘরে যাউছে ए नाती ও होइला बुढ़ी कहीं गलू रे দেখা দেখা मोर मोरे सब बेले झुलू छे न वो মোর আই তোর আখিরা সবলে ঝুলুছে না हां हां তোর আখিরি মনে টমড়ে টমড়ে রাখে देख तो ওই हटा के सुन हां अरे झूली जाऊ चे बुढ़ी तेरा झूली जाऊ चे बुढ़ी तेरा बुढ़ी रानी के लागू झूले झूली जाऊ चे बुढ़ी तेरा बुढ़ी रानी के लागू झूले बाल पकड़ा के सब मोरा मोरा ए राती ही जाई थी रानी ডাক রে মোর শালিকে ডাক দে ए राती तोर आए कोठा जते दिबे हां हां कहि दे कहि देबी ना हां हां कह नहीं का हां जीमा कहि दे जीवा बोले खोजी ना हां चाहे देवा टामड़ी की धरे हम हंदा का ओए हां केदा की तोराई हो मोर चंद्रमा बदनी केनी की गला न केनी की गला केदा की तोराई हो
ନାତି ଓ আর কানা হেঁটে জানছো କାଣା ହେଇଛି হ্যাঁ কাম করি হেলি হালিয়া আমাতে লাগে দুর্বলিয়া আমাতে লাগে দুর্বলিয়া এ নাতি ଓ গোড়ে বসিবাকু মুকাইলি তাকু এ নাতি ଓ ନା ଘୋଷରା ଓ କାଁ ହେଲୁ ই গুড়ব ହଁ କାଁ ହେଲା তো রাইতে কহিলি ହଁ କାଁ ବୋଇଲୁ এ বুড়ি ଓ ତୁ ଅମି ଓ କୋଦେ এ তো ଏଇଟା ବୁଢୀ এ କେ নাতি বসে যাকো আন্ত তেল টিকে ବସେ ଯାକ ভাই পুরো কামে চলবা থেকে রঙ্গি দেবু ହଁ ହଁ দেই তো ଓ কাম বলে দেখো କାଁ ହେଲା হ্যাঁ ହଁ বুড়া বুড়া বলি ডাকরা করা ଓ আর গোটে কথা କାଣା ହେଇଛି নানা হেঁটে যাচ্ছো তাহলে ভালো ହଁ ହଁ নাই কহতবো କେନ୍ତା ହେଇଛି চেষ্টা হয়েছে যে ତାର କୁଚୁ କୁଚୁ ହେଇଥିବ এ নাতি ওটা তলে পড়ুছে ভালো অপুলকা বুঝা হইছে গেল অপুলকা বুঝা হইছে গেল ଆଗ ତ ଶୁଖି ଟାଟିକି ଥିଲା হইব ଏବେ କାଣା କାଣା ଖୁଆଲୁ খানা খোয়ালি বলছো ওই গা দেখা বোকা যাবো କେନ୍ତା କା ଇହାଟା ওটা তলে পড়ুছে ভালো অপুলকা বুঝা হইছে গেল অপুলকা বুঝা হইছে গেল এ নাতি আর কানা হাইতে যাচ্ছো ହଁ আর মুহে কোলা যাই দেখি আলি ভাই দেখি আলি ভাই দেখি আলি ভাই হইব କାଣା ଦେଖିଲୁ আর মুহে কোটে ହଁ ହଁ কোলা যাই ଗଲା ଯାଇକି ଥିଲା কোলা যাবো দেবো ହଁ ହଁ দেখ তো ওই তার পচা পরে মুই হেলি কুন্দুরা এ নাতি ଓ আর কানা জানছো କାଣା ହେଇଛି হ্যাঁ ହଁ আর আজকে নিয়ে যাবো দেখি দিলা দিয়া বাড়ি আগে চলে না বাড়ি আগে চলে না বাড়ি এ রাজেশ ଓ সবু জানলু হয় সবু শুনলু ହଁ ହଁ কহিদেলি দেখ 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 তো তোতে তো সবু কথা কহিদেলি ওকে বলে দেখিলু বলে
কাটে দেখ তো ସବୁ କହିଲୁ ସତ କଥା। ହେଲେ ବୁଢୀ କେନ୍ତା କେନ୍ତା ନାଇଁ କହିଲୁ। ଆମେ ଡାକ ଦେବା କାମ হ্যাঁ ଟିକେ କଷ୍ଟ କର। ଆଗ ଟିକେ ତାପରେ ନେଇକି ଯାଉ। তাকে দেখে দেবা হ্যাঁ তো সব কহিবে ছাড়ি দেব হ্যাঁ কে ডাকবা কে ডাক দেব সতটা হ্যাঁ ওই নাতি এই ডাক দেব চা জমিদার মইরে এ নাতি এই ডাক দেব চা জমিদার মইরে এই মোটা ডাঙ্গুকে ଟିକେ କଷ୍ଟ କର। ডাঙবা ডাঙবা এলা। ହୋଇ ଆଉ ପୁରା ଚଟି ଦେଇ ସୁବି ଆଉ ପୁରା ମହାମସ୍ତୁ ଆ ତର ପୁରେକେ ପିଟିବା। सीधा नहीं की तो नहीं आ আমো रो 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 इने रो अरे तो हां बाहो केराई की देखो तुई अब बोला মুই আই দেখাবা কে তুই अब भकुआ इटा उन्हारा दे जे आखफाल लाई ने ওড়ো কলাব কানা যে बोले सतेला तार उन्हा के अब टेक में दे মো ইটা আছে বুনহা इटा से आखफाल न है ना देखु ইটা ইটা আগো आइटा पछो ওছো দেখ তো এ নাতি ঠিক আছে দেখ তো हां हां মই কহবার মানে কানা জানতু काना মই টিকে নাই টাউলা নাই জানি পারা खंदा का হ্যাঁ बोले मैं पलो